मौजूदु साईं असांजो साईं पहिरियों नालो मोहम्मद रमज़ान बि सॾींदा हुआ ऐं के वरी प्यार जे हिसाब सां रमज़ान बि सॾींदा हुआ जी मालिक अहिड़े हिसाब सां असांजो ॻोठु जाखपारी आहे ज़ाति जा मलाह आहियूं पोइ असांजो जेको टाइम पियो सो हिकिड़े ख़ानदानी हिसाब सां क़रान पाक सां बि असांजो लाॻापियल सुठो नाज़रात थियलु आहे उनखां पोइ हिते असांखे इहो ख़्यालु हूंदो हुओ त हीअ क़रान पाक जी को अहिड़ो हुजे जेको हिन क़रान पाक जी ॼाण ॾिए या छा उनजा असां माना ख़्यालनि में फिर ॻाल्हि हलंदी ई पई उहो फ़क़ीर साईं जन जी असांखे ख़बर पई त फ़क़ी साईंजन आस्थानो अचे वियो आहे फ़क़ीराबाद नालो रखियऊं हिकिड़ी वेड़ आहे उन में रहनि था पोइ असां चयो कॾहिं मुलाक़ात थींदी फ़क़ीर साईंजनि सां पर हिकिड़ो ॿ दफ़ो सरकार जन असांजे शहर खां गुज़रु थिया ऐं असां ॾिसंदा हुआसीं हिकिड़े वॾे सुंग में चणनि जा आवाज़ छेरनि जा आवाज़ वीह पंजवीह फ़ुकरा हूंदो हुओ पोइ सरकार जन जे मिलण जे लाइ अॻिते वधंदा हुआसीं पोइ आख़िरकार हिते वञी रंग बीठो जो असांजे ख़्यालु चयो त असां हली आस्थाने ते वञूं फ़क़ीर साईं जन ते पोइ जॾहिं असीं आस्थाने फ़क़ीर मौरा जे साईं जन जे आस्थाने ते वियासीं त फ़क़ीर साईं जन वेठा हुआ ऐं अकेला ई ऐं असीं फ़क़ीर साईं जन मिलण वारी कई त असांखे फ़क़ीर साईं जन अॻे ई खेचे विया जेको भाकुर में करे वयूं ऐं विहारियऊं ऐं पोइ विहारण खां पोइ सरकार जन जेको हिकिड़ो अंदरुनी ख़्यालु जेको पिया ॾिसनि या उन में सरकार जन हिकिड़ो ॿोल झुंगारियो त सुफ़ी सादिक क़रान जा आहियूं तॾहिं अर्शमोला ते विहऊं इहो ॿोल सरकार जन झुंगारियो हिकिड़े अंदाज़ में असांजो हीअ त क़रान जी ॻाल्हि था कनि दुनिया जा माण्हू अलाए छा छा था चवनि हीअ त फ़क़ीर साईं जन क़रान जी ॻाल्हि पिया कनि हिन में मिसरा आहिनि इतबार असांखे उॾारियो इहो मखफ़ी सेर करायो वेसाहु जन खे न आहियो थातनि लाइ कुफरु कमायूं सुफ़ी सादिक क़रान जा आहियूं तॾहिं हर्श मौला ते जॾहिं वनहन वाइदो ॿुधोसीं घिड़ी गार इन्हीअ में वियासीं वञी पंहिंजो यार लधोसीं पोइ चढ़ी अक़फ़ा अक़फ़ी वियाऊं सूफी सादिक क़ुरान जा आहियूं तॾहिं अर्श मोला ते वियाऊं अचे इश्क कई इज़हारी इहा जानब जूई ॾेखारी थियो आहे सुझंदो वही त अंधारी हाणे कहिड़ा लिकड़ा लिकायूं सुफ़ी सादिक क़ुरान जा आहियूं तॾहिं अर्श मोला ते वियाऊं मूंखे मुर्शद सुर्की پیاری मूंखे मुर्शद सुर्की प्यारी मुई दिलदीअ जी आरी कई आहे जानण चन तयारी घरु घोट जो कदमु था भायूं सुफ़ी सादिक क़रान जा आहियूं तॾहिं अर्श मोला ते वियाऊं असांखे तमामु उन ॿोल मोहे विधो ऐं सुकून आयो पोइ मथां वरी अञा ॿोल ॿुधायूं त इहो ढंग रखी आयो आहे ढोल ॾिसां त केरु सुञाणे अहिड़े हिसाब सां मालिकनि ॿोली चवंदा रहिया असां मालकनि वेठि वेठा हुआसीं फ़क़ीर साईं जिन प्यारु मोहबत असांखे यूं नगाहे मर्द मोमिन से ॿुधंदा हुआसीं ॿिया ॻाल्हियूं कंदा हुआ त नगाहे मर्दमोमिन से बदिल जाती है तकदीरे हो जाती हैं जंजीर रेत बि कटिजाती हहीं असांजो ख़्यालु हलियो वियो ऐं पोइ उन ख़्यालनि में उन मोहबत प्यार में सरकार जन ॾे पंध करण लॻासीं माना तक़रीबन असांजी अरिड़हं साल उमिरि आहे ऐं पोइ ईअं सम्झो त सरकारु माना टे साल खनि असां मोहबत में हलियासीं पर चई न पिया सघूं त को मालिक असां ते महिरबानी कयो या छा पोइ हिकिड़ो ॾींहुं थियो पंहिंजो मूंसां संगत उतो ॻोठ जी रधिबी हुई वरी ईंदा हुआ वरी राॻु ॿुधी वरी सभु को हलियो हलंदो हुओ हिकिड़े ॾींहुं आउं बि पंहिंजो हिन कचहरीअ में राॻु ॿुधण ई ॿुधी वरी हिननि तयारी कई हिननि मूंखे चयो त उतां हलूं असां उथण वारी करे ऐं फकीर साईं जन खां मोकिलाइण वारी कईसीं त मालिकनि फ़र्मायो दादा तव्हांजो नसीबु असां वटि रखियलु आहे तव्हां न वञो तव्हां तरसो बाक़ी हिन संगत खे इजाज़त ॾियो पोइ असां उन संगत खे इजाज़तनि ॾींहं हुननि असांखे तमामु ज़ोरु भरियो त अचो सुबुह जो वरी अचो मुंहिंजो न अमुरु थियो आहे ऐं फ़क़ीर साईं जन असां ते पोइ कुर्ब कनि था मां हिते आहियां पोइ असां रहियासीं ऐं फ़क़ीर साईं जन पंहिंजो फज़ुलु कर्म सां पंहिंजो पाण ऐं पंहिंजे ज़िकर फ़िक्रु जो ॾोहुं मालूम कयूं ऐं असां ते इनायत कयूं असां जंहिं साल में तालिब थियासीं ऐं कुर्ब थियो उहो धणी इहो टाइम आहे जो इहा मिल जेका आहे इन जूं तयारियूं आहिनि इन जूं तयारियूं आहिनि इहा मिल पई आहे त असां तालिब थियाऊं उणिवीह सौ सतहतरि अठहतरि इहो टाइम आहे छो त इहो जेको सो असांजे जवानीअ जो टाइम आहे हिन महिल त असांजी चोहठि साल उमिरि आहे जो बख़्शाऊं इस्बात अली जी इहो इस्म पोइ फ़क़ीर साईं जन सां असांजो एतिरे क़दुरु जो सुबुह जो ॾह थियनि पहुचूं वरी राति जो टे ॿ थियनि पोइ सरकार जन उथनि हावेली थोरो चैन जिरे बन ते ई ऐं जेका बैठक हुई वेड़ में उन ख़बर में उहा चैन जिरे बन ते ई पोइ असांखे चवनि अचो रजा हलो असांखे हलंदा हुआ पोइ दरबार पोइ पो असां वरी वापसि ईंदा हुआसीं कॾहिं कॾहिं त वरी माण्हू कॾहिं ॾींदा हुआ त जंगलात आहे ॾोठियो इसबात घड़ियो को माण्हू हले एतिरा महिरबानी एतिरी अदर अज़ीज़ ऐं असांखे इनायतूं फ़क़ीर जूं थियल अॼु बि फ़क़ीर जा हूं छल फ़क़ीर पंहिंजो कयूं ईंदो इहा इल्तजा आहे मालिक फ़क़ीर पोइ रंग हलिया पोइ रहणु शुरू थियो रहणु शुरू थिए थो साईं शाम जो जंहिं महिल टाइम थिए तंहिं महिल मछर ईअं जे हिकिड़ो दूं जी लाट थिए दूं जी लाट थिए ईअं पोइ असां लहरायूं त हीअ जेकॾहिं सिजलु थिए थो पोइ हिते मच्छर हेठि लहंदो त हे त असांजा हॾा बि चढ़ी वेंदो या जा, छा असांखे पोइ मालिक मथो फरमाईंदा हुआ तदा न अज़ खुदि अहिड़ो वारो ॿुधाईंदा त ही धमाली हिन धमाल वेंदा हा एतिरो आवाज़ु उनजो हूंदो हुओ जो हिक ॿिए जो गालो कोन ॿुधी सघंदा हुआसीं उनजो एतिरो बुनाट थिए पोइ मालिक फ़रमाईंदा हुआ त हीअ धमालीन हीअ महबूब फ़रमाईंदा हुआ धमाल आहियूं हलिया वेंदा थींदो वञे उहो सिज लथे खां पोइ का शइ न भली बुत अघड़ा कयूं असां वेठा आहियूं ऐं सॼी राति मज़ाल जो असां हथु हणूं ऐं ॾाढो सुकून सां रुहानत खे मज़ो वठाईंदा हुआ सुणा पोइ अहिड़े हिसाब सां पर हाणे इहो दौरु जेको आहे असां जेको तालिब थिया आहियूं महबूब साईं त इहा पुल नाहे ऐं सरकार जन ॿेड़ीअ जे ज़रिए असांखे टपाइनि था शाहपुर जहनिया जे मेले ते बाक़ी पुल जूं तयारियूं आहिनि ॾसनि था दादा पुल हितां पवे थी इहो दौरु आहे धणी फ़क़ीर साईं जन जी जॾहिं आमद थी इन जाइ ते त झंगल हो तमामु झंगल हो कई जानवर रहंदा हुआ पोइ फ़क़ीर साईं जन जी जॾहिं आमद थी ता तालब जी ज़मीन ई फ़क़ीराबाद में फ़क़ीराबाद में तालब जी ज़मीन ई उनजो नालो इतबार अली आहे पोइ उन खे सरकार जन चयो त असां हिनखे आबाद कंदासीं पोइ उनखे सरकार जन पंहिंजे फ़ख्र सां गजी पान पियंदा ओए लाह ओए जमीन के ठहरान कर हठायो मथायो मालिकन के वडी इने पासे लो जान प्यारखन आय उने जे उन के सफा करे उन्हें में आबादी करायो उन्हें में यह आबादी करायो जो कनक थे कहनो कनक थी चना थ्या वण थ्या कमन थ्यो पर गिदरा छायो सरकार जन ने जायती करायो उत पी थो जन के चवी खाटी तक खणाओ इ जमीन दे सतह को मथे रखो तो सरकारजन चवता हाँ इन खबर न थी पे बाकी न्याण जैसाई नेंस तानी क्या जमीन से ही अग में तो न्याण टे ना न्याण जैस तीं वाहन नाला रख फ फुली वाह रख अड़े हिसाब से फुलैली खोलो तो फलाना नंबर बजे तेई पा वेठा हूँ जेसि ताईं उन में पाणी पवंदो हुओ अहिड़े हिसाब सां उहा ज़मीन आबादु थी उन जाइ ते पंहिंजो कई माण्हू जेके सो अचणु लॻा ऐं तमामु हिकिड़ी कुशादी जाइ थी पई ऐं उहा अॼु ताईं बि ज़मीन आबादु आहे उहा ज़मीन अॼु ताईं आबादु आहे जी माल उहा फ़क़ीर सां जन अचे आबादु कई न त ईअं पई बेरान बसि तमामु ઘણી મે ઘણી ને જાય તે ઉને જંગલ કે વેરાન કે છે ફકીર આબાદ આયુ છે insan જાતની خدمت કરન ઓ વેલે સાબ સાણ સા ટાઈમ ગુજરંદો રહ્યો એડિયો જો ખલક خدمت જો તમામ શોક કઈ માણું આ સઈ પાણી ના હે ન ના હે ઈ પાણી જો પી ચરા સો વે તો પ્યો દંડન મે રા ગાનુ પો સરકાર જનવરી ઉને જે લાવરી એકરો નઝમ पेश कयो त ॿुधु चीफ साहबु पीचर थो पुकारे आहे अपील मुंहिंजी ॾुख थो हज़ारे मूं आहियां दादू ज़िलो करको मुंहिंजो बिलो डंडुनि में थो ढारे ॿुधु चीफ साहबु पीचर थो पुकारे आहे अपील मुंहिंजी ॾुख थो आज़ारे पोइ उहो चीफ साहबु जेको हुओ सो जेको शाहाणी हुओ उहो बि सरकार जन जो तालिबो हुओ ऐं फ़कीर साईं जन जो तमामु ख़्यालु रखंदा हुआ अहिड़े हिसाब सां महबू साईं अहिड़ा कई एतिरो बि हूंदो हुओ मालिकनि खे इंसान ज़ाति जो ख़्यालु जो अगरि पंहिंजो खाधो सां जिन खे मिलंदो हुओ त असां चवंदा हुआसीं त कोसड़ी मानी आहे मालिक ई नंगर कनि पर उहो रखी छॾींदा हुआ उन में राज़ इहो हूंदो हुओ त को, को, को न को परदेसी अचे जेको लंगर जो अचे जे त पंहिंजो खाधो खणी उनखे ॾेई छॾींदा हुआ एतिरे क़दुरु मालिक ऐं ॿिया बि अहिड़ा रंग महबूबनि ॾेखारिया ॻोठ जो हिकिड़ो हो पोइ उहो पखियुनि जा पंहिंजो शिकारी आहे पखी मारे उन ते उन्हनि जो गुज़र सफ़र ॿियो थियो ऐं पोइ हिकिड़े उहो नगर पाणी जेको सो सरकार जनि वटि अचे कंदा हुआ ऐं वरी खाई पी वरी पंहिंजे शिकार जे ख़्याल सां हलिया वेंदा हुआ हिकिड़े ॾींहुं उनखे को पखी लॻा काफ़ी हिकिड़ो वॾे में वॾो पखी खणी सरकार जनि वटि खणी आयो ऐं अचे पेशि कयईं मालिकनि वटि पोइ फ़क़ीर साईं जन हुनखो पखी त वरितो पर पखी सॼो जेको हुन जूं टंगू जेके आहिनि सो चड़ियल हुजनि कड़बिलियूं हुजनि ऐं हुनजा पर बि हिक ॿिए जे मथां कड़बियल हुजनि फ़क़ीर साईं जनि चयो त हिन खे हेॾो जेको सो तव्हां हिन खे थोरो खोलियो त ॾिसूं त सही ॾाढो सुहिणो थो लॻे ऐं सरकार जन चयो त पोइ तव्हांखे हिन जो जेको मुआवज़ो आहे उहो बि तव्हां ॻाल्हायो उहो बि तव्हांखे ॾियूं पोइ हुन चयो त साईं न असां हिन जो मुआइज़ो तव्हां कोन वठंदासीं हीउ सर्फ तव्हां पंहिंजी हिन मां मज़ो वठो ऐं भाॼी बाज़ी कयो पोइ सरकार जन चयो हिन खे खोलियो त सही पोइ हुन वठी उहे हुन जूं टंगू बि लाथियूं ऐं हुन जूं आहे खंब लाहे सरकार जन खे हीअं करे खंडिड़े ॾिनई साईं जन हुननि खंभनि खे वठी ऐं हुनखे महटणु लॻा मटे मटे हुन ॼंगुनि खे बि सिधो कयूं हुन में पूरी तूबत जॾहिं आई पखी बाक़ाइदे तयारी वरिती त सरकार जन हीअं करे हींअर पखीअ खे छॾियो त पखी जो उॾाणो अचे वियो माना उन खे बि जीवत ॾिनऊं उन खे बि जेको ज़िंदगी ॾिनऊं ऐं हिकिड़ो इंसानु ज़ाती लाइ हर वक़्तु सोच ऐं हर दिलि अज़ीज़ मबुअ साईं को टाइम आयो त फ़कीर साईं जन बिस्तरे ते वेठा ऐं हीअं टेकरूं वेठा हुआ टूट ते पर ॾिसनि पिया पर हीअ हीअ ॻाढ़ी बूंभरियूं थींदियूं अथव हीअ बूंभरियुनि जो टाइम थींदो आहे पोइ बूरी पर हाणे उन खे उहा ज़राट उन खंभनि जे ज़ोर ते फ़की साईं जनि जे बिस्तरे वेझो वेझो अचे ऐं उहा बूंबूरी जॾहिं वेझो आई त सरकार जन ॾिठो त हुनखे कीलियूं हज़ारे चंबड़ी वियूं आहिनि पोइ हू उन्हनि खां जान छॾाइण जे लाइ पोइ शर्मिया साईं जन देरी न कई उन कील खे उनखे पंहिंजो बूंबूरीअ खे वठी ऐं फुका ॾियणु लॻो बक़ाइदे फुका ॾेई उनखे आज़ादु करे ऐं तरीअ ते रखे सरकार जन हुनखे तरीअ ते जो रखियो त हू उॾाणी हली वई उॾाणी त हली वई पर उहो जेके कीलियूं हुयूं उन्हनि जो हिकिड़ो शिकार जो वियो हलियो त उहे तड़पणु लॻियूं हकी साईंजन तेरी कार कई हेॾो हुजनि को फुकरा साईं जन जा नेह वठी वियो हुजे बिलेटले जो अधु पियो हुजे साईं जन जो उन में हथु बणजी वियो उहो खणी ऐं हिन आङुरु खे वढो ॾेई हीअं करे हीअं कयईं त रतु उहो उन्हनि खे हीअं करे निवड़ी ॾिनई ऐं जेको सो कीलूं वरी उन रतड़े ते फिरी वियूं ईअं केरु कंदो अदा हा ऐं उहो ख़ुशि थी वियूं ऐं हुनखे बि सर जो जीतान ॾिने एतिरे क़दुरु मालिकनि जो ख़्यालु इहो ख़्यालु आहे न साईं इहो ख़्यालु आहे त कील जे लाइ बि जेको सो अहसासु आहे इंसान त छॾ इंसाननि जे लाइ त सरकार जन हर वक़्तु जेको सो जेकॾहिं को में ईंदो पखियुनि जा मच्छी मारण जे लाइ मच्छी तमामु घणी थी एतिरी मच्छी थी जो पहिरियों उन ॾंढुनि में बर्बादी मुल्क हो जॾहिं फकी साईं जन आया त मच्छी पैदा थी वई इहो बि अखियुनि ॾिठो असांजो थियलु आहे हा कारी करे चवंदा हुआ पोइ उतां जे माण्हुनि उतां जिन माण्हुनि नज़म ठाहिया त वरी कारी मच्छी रंग लाहे सुतल बि जॻाए छॾो गेह जे माना ग्रह वेठा खाऊं गिरह सां कुल्डी झट त इहे सरकार जन असांजा रूबरा

हिजरत क्यों वरी आया मोदर लाखा हिजरत कर वरी मोदर लाखा आया वरी मोदर लाखा में छह साल जन पच साल छह साल वरी मोदर लाखा इन जुई में वरी सरकार जन ले ले। वरी सालन को वाले वरी सरकार जन हिजरत कई वरी जो सो आया वरी फकीराबाद आया तो टाइम में वरी सरकार जन लांडी खाई वही लांडी खाई हावेली पाक जी, जी या इहे लांडियूं खणायूं पोइ बि उन में बि पंद्रहं साल सरका जन रहिया इहा सुठी उमिरि आहे जीअं साल तकरीबन त पंजवीह साल मालिकनि असां ते कर्मूं जेको गॾु रहा आहियो ऐं पाण फ़की साईं जन फरमाईंदा त असांजी ॿोली आसानु आहे समुझण में जे उथंदे सुवाल हूंदो त उन जवाबु हूंदो पुठियो जवाबु हूंदो पोइ आ आला हुजे तोड़े अदना हुजे पर समुझंदो सही ॿोली ऐं असांजी ॿोली जेका आहे मथां जाचे त का संगीत ॻोल्हियां का रागिणी ॻोल्हियां हा करे शुरू थी वेंदो त पाणे ई उनखे रागिणी ईंदी छो त ख़ुदि संगीत आहे सरकार जन असां चयो त असांजी ॿोली ख़ुदि संगीत आहे हिन जाचणी न पवंदी ऐं ख़ुदि सुवाल आहे ऐं उनजो जवाबु आहे उनखे दिक़त न पवंदी असांजी ॿोली जेका आहे सो ज़िंदह ॿोली आहे ता हयात ॿोली अथव पोइ सरकार जन ॿुधाईंदा हुआ ॿोली अहिड़ा अहिड़ा ॿोल ईंदा हुआ जीअं हिकिड़ो हिन चयो पंहिंजो हालो हूंदो हुओ रेडियो हिकिड़े अचे खोलियो उन रेडे में कलाम आयो त जोगी हलिया विया स्वामी हलिया विया पंथु ॾसाए पूरब जो रातो राति विया पोइ कंहिंजी बि शाइरी आहे पोइ सरकार जन उते उते जॾहिं ॿोल ख़तमु थियो त चईंदा रेडो बंदि कर असां वटि इन जो जवाबु आयो आहे पोइ जवाबु आयो त असांजो साईं जन को जवाबु कहिड़ो था ॾियनि पोइ सरकार जन चईंदा इहे असांजो जवाबु आहे हुनखे कंहिं बि चयो आहे त जोगी हलिया विया सामी हलिया विया पंधु रसा पूरब जो रातो राति विया असां चऊं था त जोगी हिते आहिनि सामी हिते आहिनि पंधु ॾसनि था पूरब जो वेठा था रंग रंगीन जोगी हिते आहिनि सामी हिते आहिनि पंदु रसनता पूरब जो वेठा था रंग रंगीन जेतर दुनिया जोगी हूंदा ते तर दुनिया सामी हूंदा पिया था अचनि वञनि जोगी हिते सामी हिते आहिनि पंधु रसन था पूरब जो वेठा था रंगणा रंगीन पर जोगिन खे सभु कोन सुञाणे माना फरमायूं त जोगिन खे सभु कोन सुञाणे छो त हू ओले आम आहिनि जोगी हितेनि सामी ते आहिनि पंधु ॾसनि था पूरब पूर जो वेठा था रंगड़ा रंगीन रहमत ररब जी कान खुटी आहे रहमत रब जी कान खुटंदी रहमत र जी कान खुटी आहे रहमत र जी कान खुटंदी पर चमड़ा कीन ॾिसनि जोगी हिते आहिनि सामी हिते आहिनि पंधु ॾसनि था पूरब जो वेठा था आहे पेरनि जो आहे पेरनि जो वन वेड़ वञनि जोगी ते सामी ते पंधु ॾसनि था पूरब जो वेठा था रंगड़ा रंगीन हा ॼानण चन खे मुर्शद महधी जानण चनि खे मुर्शद मह धीअ पहुचायो आहे प्रियनि जोगी ते सामी हि आहिनि पंधु ॾसनि था पूरब जो वेठा था रंगड़ा रंगीन अहिड़ा अहिड़ा कई ॿोल सरकाजनि जा जवाब में ॾिनल आहिनि वरी हिकिड़ो ॿोल आयो रेडे में त सरकार जन विहंदा रेडियो चवंदा खोलियो रेडियो खोलियो त उन में आयो त बेवफ़ा सां पेच पाए मूं वॾी ग़लती कई हुन मथां तन मन लुटाए मूं वॾी ग़लती कई सरकार जन चयो यार हीउ त पंहिंजो हिन बि असां जवाबु था जार्ण। ॾियूं ऐं इनखे खे बंदि कर जार पोइ सरकार ॼनि चयो त बेअदब बकवाज़ु कनि था महबूब खे चवनि बे पाण खोटो खड़े खे चवंदो त फ़ैसिलो थी वियो सफ़ा बेअदब अदीब न आहे बे अदब अदीब न आहे सख़्तो त हिते उहो ब्रीह जे बाज़ारि में तड़ियो वञे सौ सा। सौ दफ़ा पाण खोटो खरे खे चवंदो फैसिलो थी वियो सफ़ा छा ते छोदा छेदा आहिनि महबूब खे आशिक़न आहिनि फासिक छो त आशिक़ जो कमु आहे जफ़ा पाण खोटो खड़े खे चवंदो फ़ैसिलो थी वियो सफ़ा बेहदब बकवाज़ कनि था महबूब खे चवनि बेबफ़ा हा चरबटनि खे चवणु वारो चरबटन खे चवणु वारो को न को आयुमि नज़र पो चयुमि त मूं चवां समुझी विया थींदनि शफ़ा पाण खोटो खड़े खे चवंदो फ़ैसिलो थी वियो सफ़ा तालिबुल दुनिया मुखनि सां आहिनि तालिबुल उक़बा मोन सां आहिनि मौला मु ज़कर छो त मर्द जो कमु आहे ख़फ़ा पाण खोटो खड़े खे चवंदो फैसलो थी वियो सफ़ा बे अदब बकवाज़ कनि था महबूब खे चवनि बेवफा आश मजनो माशूक़ु लेला आश मजनो माशूकु लेला सग ले लेला जे अदा जाननि चंचे मजने वांगुरु अदब ॾिना आहिनि मूंखे नफ़ा पाण खोटो खड़े खे चवंदो फैसलो थी वसिया अहिड़ो रंगु थियो जेको असां मालिकनि खे हिकिड़ो अंदरुनी ख़्यालु थियो त ॿ ॼणा वेठा आहियूं अहिड़ो को थिए जो हर को माण्हू असांजे जंगलात में या अहिड़े हिसाब में अची त सरकार जन चयो त इज़बात जे करे माण्हू जहान घुरी थो त पोइ तूं परे थी पोड़ो रंगो थयो जो याम साकी अचे निकतो वडो ने के प्रोटोकॉल हो जे वरी खलक अचे निकती ए वाकई असा बाहर भरेजियासी ए यो को याम साकी सरकार जन सा कचरीयो बोटियो सजी रातो ते रहयो फकीरबाद में यो बस ज रूबरा कम थयो ओ दिन अई दुआऊ वठी फकी सई जन को थया